ओम पारं परम परब्रह्मेश्वर परमात्मा, तेरे सारे के प्रकाश। ब्राह्मण कृष्ण बम्बेवा गुरु मेरे, गुरु जी के रहूं चरण का दास। माँ सरस्वती। बात किस मौके की, क्यों मिश्राणी कहती कि महाराज, इस टोटे का क्या इलाज है? सुदामा कहता है कि मिश्राणी, सारा कर्मों का खेल है। कि महाराज, एक बात तो बताओ कि ये टोटे आने का कारण क्या है? यू म्हारे क्यों आ गया? सुदामा कहता, रे मिश्राणी, कोई बात नहीं, कर्मों का खेल। लेकिन महाराज, इसका कारण बताओ, इतिहास बताओ। वो मिश्राणी सुदामा को कहती है, कौन से जन्म का श्राप सेध गया, हम बने खड़े कंगाल पिया, टोटे ने हमारी कमर तोड़ दी, हाथी को ना चाल पिया। मांगे राम गुरु लक्ष्मी चंद, ये करे टोटे ना काल पिया। भीड़ पड़ी में मदद करेगा, खुद कृष्ण गोपाल पिया। कौन सा बदला लेवे लक्ष्मी, इस भृगु वंश बेचारे तै। सारी उम्र गई टोटे में, ना खाया टूक गुजारे तै। तो सुदामा एक भजन के माध्यम से उस मिश्राणी को इसका कारण बताता है। वैसे तो भजन पूरे समाज के लिए कि गरीबी कैसे आदमी को लाचार कर देती है, लेकिन ब्राह्मण वर्ग के लिए विशेष है कि जिससे ब्राह्मण को ये पता चले कि क्या हमारा स्वाभिमान है और क्या हमारा क्रोध है और किस वजह से हमें इतने लंबे समय तक इस लक्ष्मी से दूर रहना पड़ा। ध्यान से सुनना श्रोताओ। हाँ, नुकर भृगु जी की मिश्राणी अड़दी, हे रे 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 रे, भृगु की मिश्राणी हड़दी, और कुछ ना चल्या चारा। अरे प्राचीन इतिहास सुना दूं मैं अपने कुल का सारा। नुकर भृगु की मिश्राणी हड़दी, कुछ ना चल्या चारा। प्राचीन इतिहास सुना दूं मैं अपने कुल का सारा। मांगेराम जी पहली कली में क्या बताते हैं कि कहां से कारण शुरू हुआ। नुकर भृगु जी ने वा मिश्राणी, भृगु जी ने वा मिश्राणी बालक सी ब्याह ली थी। भक्ति करके परमेश्वर की किस्मत अजमा ली थी। मानी कोना एक ऋषि की, वा बहुत समझा ली थी। ऋषि चले गए न्हाण नदी में, वा दैत ने ठा ली थी। ऋषि चले गए न्हाण नदी में, वा दैत ने ठा ली थी। नुकर भृगु जी ने अग्नि ते फिर, हे री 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 री। भृगु जी ने अग्नि ते फिर श्राप दिया बड़ा भारा। प्राचीन इतिहास सुना दूं मैं अपने कुल का सारा। कहता है मिश्राणी, भृगु दादा, जिसके पास हमारी दादी थी मिश्राणी, कैसे तप से प्राप्त करी थी। भृगु जी ने वा मिश्राणी बालक सी ब्याह ली थी, भक्ति करके उस परमेश्वर की किस्मत आजमा ली थी। मानी कोना एक ऋषि की, बहुते समझा ली थी। ऋषि चले गए न्हाण नदी पे, वो दैत ने ठा ली। दैत कौन? जिसको कर्ण ने काटा था और परशुराम जी ने श्राप दिया था, वो कीड़ा रूप, वो दैत था। भृगु जी नै अग्नि तै पे श्राप दिया, बड़ा भारा प्राचीन इतिहास समाज में अपने कुल का सारा। दूसरी बात में कहाँ का वर्णन करते हैं, क्या ये स्वाभिमान है, क्या दर्शाया पंडित जी ने? न्यू कह फिरते फिरते, हो, फिरते फिरते मेरे दादा नै वो विष्णु मिले मुरारी। जब मिश्राणी को दैत हड़ के ले जाता है तो विष्णु भगवान रूप बदल के आते हैं और कुटिया के पास घूमते हैं। फिरते फिरते मेरे दादा नै वो विष्णु मिले मुरारी। विष्णु बोल्या मेरे दादा तै, क्यों आंख्यां में जल जरी? मेरा दादा बोल्या विष्णु तै, कोई छळ ले गया मेरी नारी। विष्णु बोल्या जा त्रिया गंजे, तू कित का ब्रह्मचारी? विष्णु बोल्या मेरे दादा तै, तू कित का ब्रह्मचारी? न्यू कह मेरे दादा नै लात मार दी, यूं कह के बोल करारा। प्राचीन इतिहास सुणा दूं मैं अपने कुल का सारा। कहता है मिश्राणी, जब उस दादी जी को उस दैत नामक राक्षस ने छल से उठा लिया और नहा करके भृगु ऋषि आए और कुटी में दादी जी नहीं मिली, तो इंसान को बड़ा दुख होता है, वही दादा जी को हुआ। विष्णु भगवान परीक्षा लेते हैं, मतलब पंडित जी क्या हुआ? मतलब ये ऐसे ऐसे मैं नदी में चला गया और मेरी कोई मिश्राणी को उठा के ले गया। बोला बस, इतने बड़ा तपस्वी, इतना बड़ा ब्राह्मण एक औरत के पीछे रोता है? तो मेरे दादाजी को क्रोध आया और क्या कहा, फिरते फिरते मेरे दादा नै विष्णु मिले मुरारी। विष्णु बोल्या मेरे दादा तै, क्यों आंख्यां में जल धारी? मेरा दादा बोल्या विष्णु तै, को छळ ले गया मेरी नारी। विष्णु बोले जा तिरिया गंजे, तू कित का ब्रह्मचारी? मेरे दादा नै लात मार दी, कह कर बोल करारा। क्या बोल कहा? तीसरी बात में क्या बताया मांगेराम जी ने? न्यू कह श्राप दे दिया, हप, श्राप दे दिया, न्यू बोल्या तू सौ सौ जन्म भोगेगा। बालकपण में पड़े मुसीबत, सुख तै ना सोवेगा। जिस तरियां मैं फिरूं बणां में, तू भी जिंदगी नै खोवेगा। धक्के खाता फिरे बणां में, तू तिरिया नै टोवेगा। धक्के खाता फिरे बणां में, तिरिया नै टोवेगा। न्यू कह रावण ले जा तेरी जानकी। रावण ले जा तेरी जानकी, तू तो बरस फिरेगा 12। प्राचीन इतिहास सुणा दूं मैं अपने कुल का सारा। तो भृगु जी ने विष्णु भगवान को क्या श्राप दिया? न्यू कह श्राप दे दिया, न्यू बोल्या तू सौ सौ जन्म भोगेगा, बालकपण में पड़े मुसीबत, सुख तै ना सोवेगा, और जिस तरियां मैं फिरूं बणां में, तू भी जिंदगी नै खोवेगा। धक्के खाता फिरा बणां में, तू तिरिया नै टोवेगा, तेरे को भी उसी तरह दुख होगा जो मेरी बात का तू मजाक में लेता है। रावण ले जा तेरी जानकी, क्या श्राप दे दिया कि रावण ले जा तेरी जानकी, तू किस रूप में? तू रावण रूप में, और तेरी और सीता के रूप में वो रावण हड़ेगा। क्या ब्राह्मण का ज्ञान था? रावण ले जा तेरी जानकी, तू बरस फिरेगा 12, और प्राचीन इतिहास सुणा दूं मैं अपने कुल का सारा। चौथी बात में मांगेराम जी ने क्या दर्शाया कि उनके साथ में लक्ष्मी जी थी। जब मेरे दादा भृगु ने उसको श्राप दिया और लात मारी, हर औरत को अपने पति का दुख होता है, उसको भी दुख हुआ और उसने हमें श्राप दिया, जिसका ये कारण है क्या? न्यू कह लक्ष्मी बोली, लक्ष्मी बोली मेरे दादा नै, लक्ष्मी बोली मेरे दादा नै, छोह की बात कहूंगी। श्री मांगेराम क्रोध ना डाटूं, यो तन पै नहीं सहूंगी। तन्नै लात मार दी, श्राप दे दिया, मैं भी झूठी नहीं कहूंगी। थारा बिरगो बसै रह टोटे में, यो मासा नहीं रहूंगी। थारा बिरगो बसै रह टोटे में, मासा नहीं रहूंगी। न्यू कह जिब तै पाछै, हे री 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 री, जिब तै पाछै इस लिछमी गेला यू बैर लागे म्हारा। प्राचीन इतिहास सुणा दूं मैं अपने कुल का सारा। न्यू कह बिरगो की मिसराणी हड़ली, कुछ ना चला चारा।